त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन कहिथा ना कमेंट में, "भैया आप मन प्लास्टर कब करवाहा, घर ला छबई कब करवाहा?" तब हम प्लास्टर अउ छबई करे के चालू करबो। तेकर पाके सब घर के सामान मन ले दो निकाले के चालू करे हन। अभी पहले निकालिस तुहर भैया पलई ले, ओकर बाद धीरे धीरे सब सामान ला निकाले लगबो। ए दो देखा संगवारी हो, मोर बेटी ह ईंटा निकाले के पहली कोशिश करत हे। पहले हे निकालबो बेटी। ए दो पलई निकले के चालू हो गया। पलई निकल के चल दिस। एला का कहिथे त? महू नहीं जाना एला का कथे त। हाँ। लेकिन ये ओकर राड ए, राड। हड्डी ओकर? हाँ, रीढ़ के हड्डी? हाँ, ये में अरझे रहथे, पूरा ढांचा है। दे पर्दा ला निकाल लो। निकाल ले। भाई का ना जी, मतलब बाद में निकाल दे। अरे, लेगात लेगा, कहूँ जा पहुँच कहाँ जाही ना? त देख सकत ह संगवारी हो, हमन के बेड के का हालत हे। ये सीट के वजह से सब निकलत हे, देखा है तो सब फूल फूल गए तेकर बर। बहुत पुराना पलंग है तेकर पाके संगवारी हो। लगभग ये पलंग ला अब हमन के 20-25 साल हो गए। 20-25 साल तो मोला हो गए। तो ज्यादा हो? नहीं, कम से कम 17-18 साल होत होही। पलंग ला? हाँ। तो 20-25 साल नहीं, तोला 30 साल चलत हे समझे बुढ़गा। डोकरा होने वाला है यार। अब का चिंता है, देख डोकरी आगे तेकर। अभी मैं जवान हूँ। चल, भाग तू, भाग। कुछ माता। त संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, देखा हमन के पलई, बाबा आदम के जमाना के पलई हे, अतके तार हो चुके हे। तला हाल काम चलात रहेन एमा। अब बाहर निकालत हन त पूरा एकर पलई वलई सब ला चेंज करके ही अब अंदर करबो। त आप मन ला बतात हन संगवारी हो, पलंग हटे के बाद में कैसे दिखत हे जगह, मस्त साफ। देखा कैसे हेल मेल दिखत हे संगवारी हो, पलंग हटिस हे त। ए हरे हमन के मास्टर बेडरूम। हालत बहुत खराब है संगवारी हो, लेकिन फिर भी ये हमन के मास्टर बेडरूम है। अब धीरे धीरे पूरा रूम के साफ सफाई करत हन, एकर जब तरी फर्श हो जाही, ये सब छबई हो जाही, त थोड़ा अलग टाइप के लगही। त संगवारी हो, बाहर से दे मिस्त्री बलवाए हवं बढ़ई, ये अभी हमर पलंग ला चेक करत हे। कैसे है बेटू, पलंग ह सही है ना? ठीक है बेटू, पलंग ह। पैसा लागही कहत हे संगवारी हो पलंग बनाए बर। और अभी 2 रुपया दे हैं एडवांस में। लेवा, दोनों झन बढ़िया सेट कर दा ही हमन के पलंग ला। ए, 2 रुपया में नहीं मानत, ज्यादा लेबे? हाँ, अतकीच में ठीक है कहत हस। अरे धर तो एडवांस झोंक डारे, बढ़िया काम होना चाहिए भाई, सफाई से, ठीक है? हाँ, हाव कर दहा कहत संगवारी हो। त चला संगवारी हो, अब हमन खोलत हन भानुमति के पिटारा। अब एक एक ठे चप्पल ल पहिने संगवारी, एक ठो चप्पल बर रिसावत हे। ये दे संगवारी हो, हमन के भानुमति के पिटारा खुलत हे। फोन ल, ये दे गोठियाना त। हेलो भैया, कह दे। तो संगवारी हो, देख सकत ह, भानुमति के पिटारा में कतका कन सामान हे तेला। ये हरे मोर इधर खपला के रही संगवारी, वैसे करके मुंडिन के मुड़ में चल दे रहती। ये हरे मोर दहेजी के ड्राम, जो अभी तक टिका से खुले नहीं है। चलो जी, मम घरे जा। तो देखा संगवारी हो, आह दे, अतके कन हे बाबा आदम के जमाना के गोदरी हमर घर में। पहली पुराना घर रहिस हे, तेमा माटी के घर रहिस, तेमा रखत रहेन जम्मो गोदरी ल दे। अब तक हम गोदरी रखथे, आजकल सब कंबल चद्दर रखथे, तुमन गोदरी रखोगे? त गोदरी अतका सुकून कंबल में नहीं है ना। तो का बरथस कंबल? वो अलग बात है। ठंडी में, हाँ? वो ठंडा घलो राखथे अउ गरम घलो राखथे गोदरी ह। आ, त गोदरी लोरबे, अब तो ठंडी में गोदरी दहा में है। तीन चार ठन लटका के सुतबे त। हाँ, थकासी लगा। अतका कन गोदरी संगवारी हो, हमन टेंट हाउस खोल सकत हन, नूतन टेंट हाउस। चुपचाप रही, तोर के गोदरी में नाम ला झन जोड़ता है। नूतन टेंट हाउस। आए दे मालकिन, मालकिन, ऑर्डर आए हे टेंट के। हाँ, हमर बेटू के रेनकोट। बरसात में भीगत गे रहेन संगवारी हो रायगढ़, त एकर बर ले रहे। हमर बेटू मटिया सही दिखत रहिस हे ओमे। अरे मोर रेनकोट। ए, अरे मोर रेनकोट। तोरे धन मोरे हा? मोर तो हे। तोरे वारी। मोर बर ले रहे ना, तोर बर नी रहे। त भीगत गे रहे। अब मोर विधि हा जब होइस तेला ले रिहिस ओकर बुआ हा। अब से एमा मैं सुतिहां, काबर के रतिहा मोला अब्बड़ मच्छर चाबथे। देखा संगवारी हो, मोर बेटू ह छोटे चप्पल पहिने, देखा ए दे। नहीं जी, छोटे चप्पल पहिने हस। देखा संगवारी हो, अभी गोदरी मन ल सकेलत जात हन, गिनत जहा कहे ठे, टेंट हाउस के लाइक हावय हमन के गोदरी मन। धर ना। कैसिया ले किसिया। पहिना दे, जादू सही दिखी हो। धूप, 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 धूप। देखा संगवारी हो, मटिया तो नहीं दिखत। धूप, धूप। अच्छा, अच्छा। अरे संगवारी हो, धूप, कोई मिल गया। वही में एक जादू है। ये दे, ये दे, ये दे। धूप, दे, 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 धूप। दे। अब मैं लेगत लेगत थक गे संगवारी, त अब आगे तुम्हर भैया के पारी। देखा का का जाला माटा निकलत हे तेला, वो सब ल मैं तकिया बना के रखे रहे, फेंके नहीं है। ए, ए, काला, काला, काला। जाला डंडा ला पकड़ो। तोर भैया कुली मन सही लागा। कुली नंबर 2। ते कुली नंबर 2 है? तो 1 कहाँ है? ले कबाड़ी वाले, ले कबाड़ी वाले। तोला ना यूट्यूब मनी, तोला ना लूना मन सामान बेचना ज्यादा सूट करी जी। एकदम कबाड़ी वाला जैसे लागत हे सब। लोहा टीना दे। ये तो देखा, ये सब में कपड़ा है। ते कैसे रिसा गे हस बेटी? रिसा गे हस तैं? हाँ। काबर रिसा हस? कैसे? एला सर्दी आ गे हे, तेकर वजह से बात कर नहीं सकत ज्यादा। तबियत ठीक नहीं है, 2-3 दिन से बिछरी के। नहीं बेटी? देखा था, हमर गांव सुनसान लागत हे एकदम। ए हरे संगवारी हो, देख सकत हे, धान कूटे के मिल ए, छोटे धान कूटे के नो है। ए मोर दहेज में आए हे, एहे वाला ए, दार पीसे के बरा बनाए बर। मैं मिनी वाला धान कूटे के मिल ए कहत रहे। हाँ, एहे पीसे के। ये संगवारी हो, ओला बंदूक कहत हे। बंदूक लागत हे। दार पीसे के बंदूक। संगवारी हो, देख सकत हा, नया लैपटॉप ले हवा, ओकर खोलटा है। हाँ, हाँ, हाँ। और लैपटॉप के, रिंग लाइट के, सब ला मैं संभाल के रखे हैं, बिताए रहिते, फेंक डार रहिते जमेला। काला? गुड़ाखू ला? गुड़ाखू ला का करबे? का करबे तेला पहले बता। दादा, देखा संगवारी, मोर बेटी गुड़ाखू डब्बा बर कसना रिसात हे। धर। पढ़ो जी नो तेरो बिन मेरो जान तो। कहाँ जात हस? गांगू? जा, जा, बाय। संगवारी हो, सामान वामान निकल गे हे। अब तुम्हर भैया गाड़ी निकालही, ओकर बाद हमन निकालबो बक्सा ला। बक्सा खाली हो गे पूरा, बक्सा रखबो ओती, ओ बाहर ती। गाड़ी निकालही ओकर बाद। कहाँ जाबे? खेत जाबे? जा था। बेटी घूमे जाबे, कत्ता रोवाथे। नहीं जाना अभी, शाम के जाबो घूमे। शाम के जाही बेटी। शाम के विधि। अभी देखा था बूता है, कतका कन बूता है, देखा था ते दे। का करे बूता कर इमन हो। फेंक दे, वही में फेंक दे, गोदरी में फेंक दे। बूता कर अभी। हाँ, तो बैठे रह चुपचाप, तोला उतरना नहीं हो मेला, समझ गए? देखा संगवारी हो, मोर बेटी के वीडियो लत लत मैं डोल गई नी बेटी। देखा मोर बेटी हाँसत हे, चुप होके मोल देखी डुलत। अब देखी बिलाई आ गई हमार घर। नी लावा, बता देत हूँ। ज्यादा बात तो नहीं कर मोर से पहले। नहीं तो थूक के मुंह फेंक आगे रे। हाँ। भाग बेटी भाग। ये तो मशीन चालू है। सफा थूक कतका फेंका के गोली के। ए तो बजैया आगे हमार। ये, ए। अभी चल, होली, हाँ? होली आथे, होली। ले होली के कोना धुन बजा। दुकालू लाल के गाना एको ठा। दुकालू लाल? हाँ। ते बजाबे। चल जी, दुकालू लाल यादव तो कथे शायद। दुकालू यादव। ये देवा, होली के तैयारी चालू हो गई संगवारी हो। ए देवा, बाप बेटी मिल के बजात हे मन। हल अभी। नहीं रखा कहत है। नहीं रखा मैं, हाँ। जा। त जहाँ त। जा त। जा त। हाँ, त जा त मर जा। मोर बेटी रोक लीस। अभी, हाँ, वो भी कहाँ रोके? चल, चल, निकलते हैं, नहीं रोके वो। भात खा के जहाँ ना। नहीं, ते असने जा, हम नहीं देन भात साग तला। कुछ बुता होई त कर लेथन, तहन जहाँ। जा बक्सा ल टार ते गल्ला। माँ, वो कल बढ़िया जात हन। जात हन। सीधा हो, सीधा। हे, हे, हे प्रभु। होती कहाँ जाए प्रभु? हे प्रभु। हरे राम। ये क्या हुई? होती कहाँ जाए? होती आवे, ऐसे आवे। ए दादा रे। हे प्रभु, हरे राम, कृष्ण जगन्नाथम, ये क्या हुई? तो संगवारी हो, देखा हन बक्सा ला आखिर बाहर निकाली डारिन ना जी। ए दो लेड़ेर मेड़ेर करके, ए दो मोर बेटी चढ़ के खेले के तैयारी कर डारे। ए, ओला टेकी मत देना, ओला टेकी मत दे, दूसरा ला। लेंगवाथे संगवारी हो मोला घेरी बेरी। का लेंगवाथे? एती जाना देती, देती कोला ओती जा, पखरा वखरा देती लेके आ। नी बेटी, तोर पापा जोजवा च नी बेटी, नहीं जाना। ए दई, या तोला कोन छनवाए हे ते कोन? पीढ़ा के टेका नहीं रहते। पीढ़ा टोर के। पीढ़ा टोर के, पीढ़ा के टेक नहीं देते, देखा थे। त संगवारी हो, देखा हमन के सामान ह बक्सा के अतके कन निकलिस हे। एला करे के डर म तुंहर भौजी भिड़ के सब्जी काटे बर। अउ मोला कहथे, "जम्मो ल मोड़ मोड़ के एमा कर," कके। तहाँ ले ओमा लेके बक्सा म फेर कर देबो कके। त सस्ता बुता ल पहिली देखथे एहर। फेंक दे जम्मो ल। ओहो हो, खुश रहो भांटा। एकरे ना फेंके, एक बड़े चादर लेके। तोरे जगह सीखे। तोर जगह सीखे हे। ना फेंक, जा सब लोग बिन बिन के लाओ। उठा टकलू। ये तो ही मोर चुंदी हिल गे रे। चुंदी हिल गे, तो रुका, रुका। टुम, टुम बजे टुम। ये तो ना, एक बार चुंदी। अरे चुंदी हटका दे। हटक दे चुंदी ल तोरो। जनई से। चल, मैं नहीं हटके सकन, त कोई तो हटकिस। ए। तो संगवारी हो, देखा, बक्सा ऊपर हमन रख दे हन सोफा ला। हमर बेटी सोफा में बैठ के खात हे बिस्किट। का खात हे बेटी? बिस्किट। बिस्किट अब अच्छा लागत हे, सोफा अच्छा लागत हे, मजा आत हे बैठे ला। आ चल, त सोफा में बैठे बैठे खा हे, हमन अउ घर के काम करत हन। ठीक है दीदी। त हमर वीडियो ला देखे बर धन्यवाद संगवारी हो। अब मिलबो आप मन ला नेक्स्ट वीडियो में। त जय जोहार, जय छत्तीसगढ़।